इतना दर्द दिलु दिल पा हम वायरल भइल बानी रील पा इतना दर्द दिलु दिल पा हम वायरल भइल बानी रील पा करत रहल घमंड काहे करत रहल घमंड काहे चेहरा अपना हसीन पा इतना दर्द दिलु दिल पा हम वायरल भइल बानी रील पा इतना दर्द दिलु दिल पा हम वायरल भइल बानी रील पा इतना दर्द दिलु दिल पा वायरल भइल बानी रील पा मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। धोखा देलू तो देहिया में हमारा आइल तना जुनून हो तीन के मारा लगनी बनावे वीडियो आना धून हो धोखा देलू तो देहिया में हमारा आइल तना जुनून हो तीन के मारा लगनी बनावे वीडियो आना धून हो हम तो मारत रहनी तोहरा हम तो मारत रहनी तोहरा उठवा के रे तिल पर इतना दर्द दिलु दिल पा हम वायरल भइल बानी रील पा इतना दर्द दिलु दिल पा हम वायरल भइल बानी रील पा इतना दर्द दिलु दिल पा वायरल भइल बानी रील पा ट्रेंडिंग में चलता टे सुन हमारे नाम हो नइखे यकीन तो खोल के देखला तू हो इंस्टाग्राम हो ट्रेंडिंग में चलता टे सुन हमारे नाम हो नइखे यकीन तो खोल के देखला तू हो इंस्टाग्राम हो सनो प्रेमी सरवन बेदरदी सनो प्रेमी पी के बिहारी फैन भइल बड़ फील पर इतना दर्द दिलु दिल पा हम वायरल भइल बानी रील पा इतना दर्द दिलु दिल पा हम वायरल भइल बानी रील पा एजी रिकॉर्डिंग स्टूडियो रोशनपुर सपहा।